সমূহ ভাৰতবাসী ৰাইজক আজি ৭৫তম স্বাধীনতা দিৱসৰ আপোনালোক সকলোকে বহুত শুভেচ্ছা জনালোঁ। আৰু যিসকল যোদ্ধাই আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ বাবে শ্বহীদ হ'ব লগা হ'ল তেওঁলোকক শতকোটি প্ৰণাম জনাইছোঁ। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे। गाहे तब जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।